करते हो भाई? अरे बुड़बक बनाते रहो तुम दोनों ढोलक। छोड़ दी छोरी छोरी ना तो होने का सजिंदा सक रोटी दाल बंद हो जाए। आज भाई हाथ ऑर्डर लिखता हूँ मारे में एक ढोलक ए जे दांत सियर के फुर दे परांचू बुड़बक बनाने आए हैं। खाली भाई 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 बेसुरा चिल्ला रहे हैं। अरे झलवहिया बरस से पूरा में जंतनी का बाजता है ढोलक झलवहिया कहत रस कि मुड़ी काट ले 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 आ ढोलकहिया का कहत जंतनी बजबू ना तो जइबू कहां बजबू ना तो जइबू कहां आई बजबू ने तो जइबू कहां ठे कहता कहत कि ना हैं सीखे के पड़ी नु पपुता। अब बेंजू वाला कहता कि इस में के उस में माघ में के पूस में इस में के उस में माघ मरते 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 मुआते मुआते मुआ दे। अरे वो नचनिया के जब डार नाचता तो कहता पाहुन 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 मुक्त कर दे ये जा भाई बुझाता कि तारका सुर चिल्लाता ओकरा बोध के टाइम हो गइल एंग मुक्त कहल जाला आ गइल बारा बाघ के सोझा। हां आ गइल बारो बाघ के सोझा आ इज्जत बा पटुइला में। हां आए बकरी अब छोड़ दया सन नइखे दम में मियला में। अब बकर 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 अब बकर बकर बोल के बुझत रह के हो जाई दो बार। ए चाचा बकर बकर बोल के पूछत रह के हो जाई दो बार। हां लाम खाली देखो मत भैया चढ़ के हुमच दे फेंक दे बगोबो। बात बतिया तरह चिउटी कब माटा ना होई लखानी के चप्पल हथ बाटा ना होई ओस ना रोज के कोस देव तरह के फिर ए जवार में दोबारा तरह साटा ना होई मुक्त कहते हैं। अरे जिसको चलना सिखाया संभल संभल के वही आज हमको सिखाने लगे हैं। जो कल तक बैठते थे हिजड़ों की गोल में वही आज मूछ का ताव हमको दिखाने चले हैं। तो नोहरनी कब फार ना होई नोहरनी कब फार ना होई ये दुश्मन हो यार ना होई तारा मऊ गइला से नचनिया के लगे कमर डोलावला से भाई मिथुना तहर भतार ना होई। रेली रेली बाबा रेली तो बताओ तनी हमरा से मुक्त कहतनी उठा पप्पू भैया अन त जानत रहो ब्यास ना मनबो त कोनो घूमत गांव के लौंडा तहर भतार हो जाई। ए पप्पू भैया डरे सुतो तारा डरे चिउटी हो जाई माटा हो जाई तिलकुट हो जाई उधिया जाई बैठे कहता उधिया जाई आई लगवा मारते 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 रह जाए। ए मर्द तरह के कोनो डाइन कर ले बिया का हो जगन्नाथवा बो कइले बिया। हां उ त एक नंबर के हाका हॉकी डाइन लियो। ए चाची तो जगन्नाथवा बो कइले बिया त ठीक बा। हां दूधनाथवा बो करत नहीं खे जइबो बता पिछाड़े हबो सनकल बिया क्या गाते हैं क्या बजाते हैं। अरे चश्मा लगाइए ना सर क्या नाम है आपका लगाइए ना चश्मा घर ही बा। एक गाना तरह से शुरू से नहीं खे बोला